त जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के काजल मंडावी अउ आज के मोर मिनी ब्लॉग में आप सबके स्वागत है। तो चलो संगवारी हो, आप मन ला बताता हूँ कि आज का होथे। ठीक है, तो ओकर से पहली आप मन कैसे हो संगवारी हो, बताओ। आशा करत हो आप मन स्वस्थ हो, मस्त हो। अउ मैं ह तो स्वस्थ नहीं है संगवारी हो, मोला सर्दी पकड़े बहुत जोर के। तो चलो आज हमन बताथन का करत हन। तो आज हमन करत हवन बर्थडे पार्टी, मोर बेटी के बर्थडे है, तो हमन सेलिब्रेट करत हवन। तो एकर बाद देख सकत हो आप मन संगवारी हो, सबो लइका मन फुग्गा उग्गा फुलोवत हे। मोर बेटी बर्थडे गर्ल खुद भी फुग्गा फुलोवत हवय, अउ मोर पति देव हर तैयारी करे के, मतलब बर्थडे के तैयारी करे के लिए हमर साथ में तैयारी करत हवे। तो लइका मन ह, आप मन देख सकत हो, कोनो कोनो लइका मन फुग्गा फुलोत हे, बड़ा बड़ उनकर मुंह फूटत जावत हे संगवारी हो। अब ये होगे फाइनल लुक, डेकोरेशन हो चुके हे। अब हमन तैयार हो जाबो संगवारी हो, ओकर बाद हमन अपन थोथना ल दिखाबो। तो ओकर से पहले आप मन ला दिखाथन, चलो किचन ला संगवारी हो। तो संगवारी हो, किचन में दे खाना पीना बनत हवे। ओकर बाद ये दे मोर बेटी ला तैयार करे ल जाहूँ। यहाँ सब झन तैयार होके आ चुके हवे बर्थडे मनाए बर। तो फाइनल लुक ये दे, मैं भी तैयार हो चुके, अलवा जलवा सबो झन के थोथना ल देख लो आप मन ह। अउ यहाँ ये मन ह बड़े बड़े पोज मारत हवे, ये मन सब झन निपोर के देखत हवे कि कैमरामैन कतना टाइम आही, ऐसे करके कैमरामैन लाए बर बहुत देरी हो गइस हे, तो कैमरामैन आ गे। अब बर्थडे बर्थडे शुरू हो चुके हे संगवारी हो। तो आप मन भी देख सकत हव, सब झन मोर बेटी के पूजा करत हवे, ओहू निपोर के बने देखत हवे कैमरामैन ला, अउ मस्त खुशी खुशी फोटो खिंचावत हे। तो मस्त ओला का बोलथे, बर्थडे गिफ्ट मिल गे, तो खुशी खुशी वो ह सब मेरन जा जाके फोटो खिंचाथे। सब झन मस्त पोज मार मार के लइका मन ह, ओकर संगवारी मन ह फोटो खिंचाही संगवारी हो, आप मन देख सकत हव। ओकर बाद के का बोलथे, हमर मन के बारी आ गे दोनों झन के, लास्ट म हमन फोटो खिंचा लेथन, ऐसे करके पोज मारत रहे नंबू मन ह। अउ लइका के फोटो वोटो, मतलब केक वेक कटवाए हवन, अउ सब झने फैमिली ग्रुप म फोटो खिंचाए हन संगवारी हो। तो आप मन देख सकत हव, मोर बेटी कतना खुश होवत हे, अउ दांत ल निपोर के मस्त ताली बजावत हवय अउ केक ला काटत हवय। तो कितना खुश हे संगवारी हो लइका ह, तो आप मन तो देख सकत हव। तो अब केक काटत हे अपन दादी के साथ में, ओकर दादी तको ह देख कतना एंजॉय करत हवय, ठीक है। तो यहाँ पे हमर बारी आइस हे संगवारी हो फोटो खिंचाए के, तो हमन भी थोड़ा बन पोज मार लेथन, ऐसे करके पोज मारे हन, तहाँ लइका मन फेर आ गे, हमू मन फोटो खिंचाबो करके। ओकर दादी मन ला अभी जवानी छाए संगवारी हो, मार पोज मार मार के फोटो खिंचावत हवय। तो ये दे आप मन देख सकत हो, तहाँ ले हमन फेर आ गेन संगवारी हो, आप मन देख सकत हव, हमन दोनों डौकी डौका फोटो खिंचाबो कपल वाले, ऐसे करके आ गेन, फोटो खिंचवाला शुरू कर देन। सब झन बक बक हमरे मुँह ला देखत रहे, ये मन कतेक फोटो खिंचवाथे भगवान, ऐसे कहिके। तो हमन तो फोटो खिंचवाबे संगवारी हो, कैमरामैन बुलायन त फोटो काबर नहीं खिंचवाबो। तो हमन खाना पीना देबो ऐसे सोचत रहे, तो मोर सासू माँ फिर आ गे, मोर अउ फोटो खींचो करके। तो मोर आज के मिनी ब्लॉग यहीं तक है संगवारी हो। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, अपन मया दुलार ला बनाए रखना संगवारी हो, ठीक है।